Relevant befnahame hulmale orange hiya belinu me badal kolli Moldavian blood services ke khidmat ka thalassemia center ke khidmat में इमारत बदलपुर मफो रस्मी को इफ्ताह कुमटका बाबा हासा हफलात बेफनाहमे वागतों गणस मटका में हफला शरफ को देवा में सेंटर के हिद में रस्मी को इफ्ताह को देवानी दिवराज के इज्जत रसूल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइस में रस्मियात का सही वज़ारा अधिह महमे में इस सेंटर तलसीमिया सेंटर के मसकत उलमाले ऑरेंज हिया बदलकुरम का में इस तौरंग अदाकुर गांव में दिफा बार आदि दिफा वज़ारा के इस बेफलों अधिह महमे दाऊत के बाय वज़ीरुना रईतों का मजलिह के बाय मेंबरों में स्पैर बवाडागनवा हमें में तलसीमिया कम्युनिटी निस्बत बवाडागनवा जिनादते के फरात समा मियदुगे में हफला का बार बवाडागनवा मी फाह कुरवेगे मेदनी खास को तलसीमिया कम्युनिटी लिबेगंदा हम वारा उफावेरी दुहे के गोतुगा मेदर में मी फाह कुरवे मेदनी जमान तक बंदन हिटमन होदमुगा एबेफना मिहोरे दत्तक हल्लें होदवा देवमटका रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइस के खास इसनेगमा खास इरशाद के दशों माले का होरे तलसीमिया सेंटर मोल्डावियन ब्लड सर्विसेज के खिदमत हुलमाले ऑरेंज हिया बदलकुरम का मिस्तवरें अदा को फहमवनी अगाव में दिफा बार सिफांगे बेफलों एगोतो हम वरक कुरु मुत्तते के तेरेगा मितंग ऑपरेशन गेनेओ मटका तेरेगा कुरंचे है मसक्कता कुंफेशगेंगोस इमारा फुली ऑपरेशन गेनेओ मटका वांचे हुरिहा तैयारी तक निमि मियदु मी फाह कुरम मेदनी मी हिदमत मी इमारतों का अदेवेगन दादियों नुकुरन समाफा कोले हैं मोल्डावियन ब्लड सर्विसेज के हिदमत का आधे हमें तलसीमिया सेंटर के हिदमत हुलमाले ऑरेंज हिया का फैशन इफ्ताह को दवानी दिवराज के इज्जत रईस जमहूरिया नदुग मी हफला बलालार सही वजीर के वाह प्रदके वंगनान ए फहु मी सेंटर रस्मी को हुलूम के कंकंग कुरिया दान और कुरिया समाफा कोले हैं मोल्डावियन ब्लड सर्विसेज के हिदमत का तलसीमिया सेंटर के हिदमत ऑरेंज हिया का रस्मी को इफ्ताह को दवानी रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइस एफओ एमन फंड में सेंटर का कायम करे पूरे वसीलत बालवाला फंड एमन फंड का आरी होगा सखे वज़ारा अधहा महम दिफा वज़ारा का इसफरिना कौमी दिफा बारू का इसफरिंग बार बवाडागनवा सरकारों तलसीमिया के कंकंग इतरा हरदना को हसको फदफरात का बेनुबा फरवा के निज़ाम इतरा हरदना कुरमट का कुरपा मस्कत के तेरे ऑरेंज हिया मोल्डावियन ब्लड सर्विसेज के हिदमत का आदि हम तलसीमिया सेंटर बदलकुरवेगे अंदार मितंग हिंगोमा हम जेफा अमिवनी माले सिटी ग्रुप ऑफ हॉस्पिटल्स के बेलम के दाशों एगोतों हुलमाले हॉस्पिटल आईजीएमएच आदि हम दारमुमत हॉस्पिटल में हिमने चेन के तेरिया में सेंटर के हिदमत वेस इतुरकुरवेगे अंदादियों की सिखी गोतों रकातेरे माहौल का तलसीमिया पेशेंटुन बेणवा फरवाया हिदमत फोर कोतिनु इतुरा कशोर कुरमटका सरकार एळुबेवार मुहिमु फियावळे कुरेंगतागा मि सेंटर के कांकां हम मिहार बुरबिस अपुरिहम कुरेव मटका नसके कुरवमुं गेंदवाकं नीगे कुरिमिस अरेस जमहूरिया आसमनी हाम कुरबाफ अधिहाम यायकेगा माले सरहद गए तुरवे सम आतुर तोगस तलसीमिया पेशेंटुन बेणवा एक वसीलत का एक हिदमत विहास अफसे हैं लिबेन इंतजाम कायम कोदवमा में सरकारों हम खास अहमियत को दे बैग मसके कुर्बानी का अमीगे कुरिंग एक प्लेटफॉर्म तो रईस जमहूरिया देखे वाह फुलगा अधि हम तलसीमिया कम्युनिटीया बदल कुरबा में पान देखे वाह फुलगस बनी फाहा कुरबाफ अमन तलसीमिया सेंटर मालेगा हिंगा मुंदे इमारा में फाह कुरेगे दनी हम दोस्त सोमगे सबों बावे और बोड़ा मरामात बेण वे फहुरे थाने के गोतुगा दिहित में होद मुगस मुदुगु तक होरे इमारत के गोतुगा जागा गुतुम बेलकम गवेनमस एहंकमों एकंकमा दाय में हल लिबमा हमें बस तलसीमिया खुदिना बेणवा फरवा के कंकं कुटुना नुदी कुरे गेंदियो मटका सरकार खास को वजीरों का मजले होगा मशवरा करम फो रईस जमहूरिया में इन्हीं मवाफ मेवानी में सेंटर के हिदमत हुलमाल ऑरेंज हिया बदल कुरंग गोतो एमन फान गोतो निम्यो मायकेगा खास को रईस जमहूरिया के एंगे मका देने मका गांव में दिफा बार में मसकता हवाल वडागन में इमारत तेरेगा इंटीरियर डिज़ाइन फेशिगन गोसम गेंडन चाहे बदल तक गेने उनका एम मुहिम दावरेंग दाको मेवनी गांव में दिफा बार सिफांगे बेफलोंगे फरातों हस्पाम वारा कुरु मुत्तते के तेरेगा
මේ ඉමාර ඔපරේෂන ගෙනවමට කනුතම සෙන්ට්‍රෝග මසක ඇත හුල්මාලය බදල්කො හිදම ෆෙශ්මට්ටක වාන්ස හේ තයාරිත ෆුරහෙමකුර වාෆවා කරන හම ෆාහා කොල්ලන් මියදුගේ මේ खफलाग में सेंटर रस्मी को इफ्ताह को दपानी रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ ए फहु एमनिक फान में सेंटर के वसीलत बालावाला बान में हिसाब मालूमात बेफना हमें मोलिवन ब्लड सर्विसेज का खिदमत तक आते में सेंटर हुलुम बाबा खास रस्मियात वक्तुंगे नस्तेना أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إذا جاء نصر الله والفتح ورأيت الناس يدخلون في دين الله أفواجا فسبح بحمد ربك واستغفره إنه كان توابا صدق الله العظيم दिवहिराजे इज़्ज़त रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़, मिनिस्टर ऑफ हेल्थ ऑनरेबल अब्दुल्ला नाजिम इब्राहिम, दौलत के वजीरों, माल सिटी ग्रुप ऑफ हॉस्पिटल्स गवर्निंग बोर्ड के चेयरपर्सन डॉक्टर अब्दुल अजीज यूसुफ, माल सिटी ग्रुप ऑफ हॉस्पिटल्स के चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर अल्फालिल इब्राहिम अब्दुल रज़ाक हलीम, अदि दावत एरुगे वडंती बेबी एमहा बेफलुं, अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। Ade, Miyadaki Maldivian Blood Services Adi Thalassemia and other hemoglobinopathy center Orange Hiaya Badalko Rasmi Kung Huluvigenda Ufa Veri Duas. Adi mi center Mali City Group of Hospitals ke Dasha Badal Korevi Muring A Imarate Ga Khidme Rasmi Kung Iftitah Korevigenda Duas. Mi hafla sharafiri ko devuma Divehiraje ge Izzat Raisul Jumhuriya Dr. Muhammad Muiz Vardan de Bikami mi hafla yang ituru furihama kame libigenda kame kanyagin ehen kamun Mali City Group of Hospitals ke emmeha muwazzafunge namuga manik farna waran ikhlas teri shukran adis korang mi rasmiyat kuriya darga mi darnawalani Mali City Group of Hospitals sing arugandu hutuna halim Kirti Guruan ge muriti ayatakon mirasmiyatu fattawa devi Khubayb bin Mazid. Then Korean oti Maldivian Blood Services adi Thalassemia and other hemoglobinopathy center agule gotong tayyar kuraifawa khas video presentation. Behas Varawana Harpulon Maldivian Blood Services adi Thalassemia and other hemoglobinopathy center ki Divihirajega Thalassemia Bali adi lege tafateki balitaka farwa hoda munda faratta kallibunwara boduliye Sikhi Wizara belmge dashun hingamun ami center undani mal sarhaddu gitturun atol teregas lege baldatta hamal kuramunda faratta farwa dem Rajyan libenne khidmetan adi testutan heduma rajyan bera kudinna ailata fonum ge intizam tan hamdesamu Tafasi sabta kundakkagatun rajyaga Thalassemia Bali adi golunhuri lege balta tahamal kurumunda abadi aharaka fahu aharin iturumundiya mi bayyeki gonjahun taggina renhuri gina dostake tahamal kurundihe bayyekamu
ರೈಯಿತು ಮಿಕಮಂ ಹೇಲುನ್ ತೆರಿಕು ಹುಲುರಿ ಕುರುಮ ಮಿ ಸೆಂಟರ್ ತಫಾತ್ ಗಿನ ಮಸಕತ್ತಕ್ ಅಬದೂಸ್ ಕುರುಮುಂದೆ ನಿಮಿದಿಯ ದೇಹ ಸೌವಿಸನಹರಕಿ ಮಾಲ್ಡಿವಿಯನ್ ಬ್ಲಡ್ ಸರ್ವಿಸಸ್ ಗೆ ಮಸಕತ್ತ ಬರ ಕಾಮಯಾಬಾಹಲ್ ತಸೀಮಿಯ ಹುಲುರಿ ಕುರುಮಗ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ತಕ್ಕ ನವಾರಹಾಸ್ ಅಸತೆಕ್ ಫನ್ಸಾಸ್ ಅಫರಾತಕ ಮಾಲೂಮಾತ್ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆವಿ ನೋಹಾಸ್ ನೊಸ್ತೇಕ ಹದ್ದಿ ಎಫರಾತೆ ಬನಿ ಅಲ್ಲ ತಸೀಮಿಯ ಟೆಸ್ಟ್ ಕುರೇಫಾ ಅದಿ ತಸೀಮಿಯ ಸ್ಕ್ರೀನಿಂಗ್ ಟೆಸ್ಟ್ ನತೀಜಾ ಯಗಿನು ಕುರೇಫರಾತಕುಂ ಹದಂಜೆ ಡಿಎನ್ಎ ಟೆಸ್ಟ್ಸ್ ಆ ಸಂದಗದ ಶಂಕುರೆ ಟೆಸ್ಟ್ ಗೆ ಗೊತುಗ ಹಮಜಿ ಎಂಹಾ ಸದ್ದಿ ಎಫರಾತಕ ಮಿ ಹಿದುಮ ಬನಿ ಫೋರ್ ಕೊದ್ದೇಫಾ ತಸೀಮಿಯ ಪೇಷಂಟ್ ನ ಬೇನು ಎಂಆರ್ಐ ಟಿ2 ಸ್ಟಾರ್ ಟೆಸ್ಟ್ ಗೆ ಹಿದುಮ ಹುಳುಮಾಲ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಗ ಗಾಯಂ ಕುರುಮಗ ಮಸಕೆ ದೇಹ ಸವಿಸನ ಹರ್ ಫ್ರೆಶಿ ದೇಹ ಸ್ವಂಸೈಸನ ಹರ್ ಜನವರಿ ಮೋ ಹುಳುಮಾಲ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಅದಿ ಐಜಿಎಂ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಹಿಮನೆ ರೇಡಿಯೋಲಜಿಸ್ಟ್ ನ ರೇಡಿಯೋಗ್ರಾಫರ್ ತಂಬೇನ್ ಕುರೇವಿ ಮಿ ತಮ್ರೇನ್ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಗೆ ತೆರೆಗ ಬೇರುಗ ಮಾಹಿರುಗೆ ಹಿಯಾಕು ತೇರ ಪೇಷಂಟ್ ಗೆ ಮಿ ಟೆಸ್ಟ್ ಹದ ಮಿಹಾತ ನನ್ನ ನತೀಜಾ ಫೋರ್ ಕೊದ್ದೇಫಾವೆ ಅದಿ ಮಿ ಹಿದ್ಮೆ ದಾಯಮಿಕ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನ ಮಟ್ಟಕ ವಾಂಜೆ ತಯಾರಿ ತಮ್ಮಿದನಿ ವಮು ಮಿಗೆ ಕುರಿನ್ ರಾಜ್ಯಂ ಬೇರುನ್ನು ನೀನು ಹೆದೆ ಎಚ್ಎಲ್ಎ ಟೆಸ್ಟ್ ನೊತ ಬೋನ್ ಮೆರೋ ಟ್ರಾನ್ಸ್ಪ್ಲಾಂಟ್ ಕುರ್ಮ ಡೋನರ್ ಆದಿ ಮಾವೆತೋ ಬಲಂ ಹದ ಟೆಸ್ಟ್ ವೆಸ್ ಮಿದಿ ಆಹಾರವನಿ ರಾಜ್ಯಗ ಹೆದೆ ನಿಂತಿಜಾಮ್ ಹಮ್ದಿಫಾ ಎಗತುನ್ ದೇಹ ಸವಿಸನ ಹರ್ 23 ಕುಜ್ಜಿಗ ಆಯ್ಲಾ ಮೆಂಬರುನ್ ನಾಯಕು ಸತ್ಯಕ್ ಫಸ್ಫರಾತೆ ವನಿ ಟೆಸ್ಟ್ ಕುರೇಫಾ ಬೋನ್ ಮೆರೋ ಟ್ರಾನ್ಸ್ಪ್ಲಾಂಟ್ ಹೆದಮ ತೆಲ್ಸೀಮಿಯಾ ಪೇಷಂಟ್ ಉನ್ ರಾಜ್ಯಂ ಬೇರ ಫೋನ್ मसके हरदना करे देहा सविसन हर 13 पेशेंट के बोन मेरो ट्रांसप्लांट वनी कामयाब कमाक निमालेफा देहा सविसन हर एक फरात का गोलिन एमबीएस ले होदम गड्डी हतीन के पावा देहा स्नोस्टेक फस्टोल 17 यूनिट के ले होता फे मीगे तो देहा सविसन हर इतर तारफ करोन इंडिविजुअलाइज के क्लिनिक के दशुं तैसेमिया पेशेंट गवायदु मॉनिटर करे एगतरिन इतर फरवाया एही तिरकंबेनुवा पेशेंट के गोतुगा 11 पेशेंट मल्टी डिसिप्लिनरी टीम रिफर करे टीम गलफा होदा फवे मिहोरिया कोरियर में मिसाल कर फुरत माशार महम हासिल भी मि सेंटर ಒಂದೇ ಹಿದಮೆತ್ತ ಹರ್ದನಾ ಕೊರವುಮ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯಿಜುದ್ದೀನ್ ಇಸ್ಕಮ್ಗೆ ಸಬಬು ಅಮನಿಕ್ ಫನ್ವನಿ ಎಂಬಿಎಸ್ ಗೆ ಸೆಂಟರ್ ಕೊರಿ ಹಿಂಗಮಂದಿ ಇಮಾರತ್ ಹಾಲತು ಅಮಿಲ್ಲ ಫುಳ ದೆಕವಡಾಗತ್ವ ಈ ಸೆಂಟರ್ ಜಿಯಾರ ಕೊರವಾಫ ಹಾಲತು ಗಾತು ಬಲ್ಲವ ಹುರಿಯಾ ಫರಾತ್ ಕಾಡವಸವ ಅಫದವಾ ದೆಗುಮ ವೆರಿಯಗೆ ಹಿಪ್ಪುಳಗ ಶೌಗುಗ ವರ ರೀತಿ ಮಿಸಾಲೆ देहा स्पंसई सनह रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज के दुरु इसनु फुलाक मेवनी तहसीमिया आदि लेग बल तक फरवा होता एम्मे फरायत तक नोहन बॉडी होनोपति सेंटर बदल कुरेजे मी रईस जमहूरिया वर खास समाल कमे देव्वागे वर कुर मुद्दतेगे तेरेगा निमुन मसकते मिमसके हलवे कमाय फुरियम कुरुमुगा दिफा गुजारा बेलुम गदशुन देवी सिफान कुर हिबरा देखी कुलदान कमा हिवागी कमे फुरसतुगा फाहकुरा मी सेंटर इतर फुलाक हरदना कुरुमुगा विष्णु फुलाय रईस जमहूरिया वनी सेंटर गे हिंगु मेमो गाबन दोम फेशिगे माली सिटी ग्रुप ऑफ हॉस्पिटल्स के दशा बदल कुरवा मी बदलाक जमाने वसीले तकायको बिना कुरानी अदि पेशेंट सेंट्रिक मॉडल का खिदमत फोर कोतेवेन माल सिटी ग्रुप ऑफ हॉस्पिटल्स के दशा बदल कुरवायको मिहारवनी आईजेएमएच गा मालग तिरुले डोनर खासकोगन बोडोना ब्लीडिंग तारफ कुरेफा एक इतरुन स्पेशलिस्ट कंसल्टेशन तक माल सिटी ग्रुप ऑफ हॉस्पिटल्स तक खास इंतजाम तक हमदहेने कुरियन में हफ्ता तेरे मी सेंटर गा एंडोक्राइनोलॉजिस्ट में खिदमत फैशन मी गे इतरुन हेमाटोलॉजी के खिदमत बिस मी सेंटर वरंगा हंग इतर कुरवेन मी कमगे सबबु बलिमहना देवे फरवाग फेमर इतर रंगलवे बलसे देनगतमा फरवा दिनमुगा गिना कुरियन तक हासिलवान खयगी मी तहसीमिया अदिले गेहने बद कवेन तहमल कुरमुंदा एतक कुदिनका आइला तक कल्लिबे वर बोड हिंगम जुम ए कुदिना फरवायन एकशेने तनवस आ माहोले लिबिदी देवे हेट्टेने गोतेगा फरवा फोर कुदिनमकी अदु सरकार गमास अदि मी सेंटर के सबबुन तहसीमिया अदिले गेहने बल तक फरवा होता एम्मे फरायत कल्ली फसे कल्लिबे मी सेंटर के खिदमत इतर फुलावे तरगीवे राज्य के कम का होता एम्मे फरायत का फसे कमाय को रंगल फेमर खिदमत लिबि ए फरायत के दिरुल मंगेगे मांफा लिबिगिंदिउ अदि मी सेंटर के मसकतन इतर कोरियाला दिवे राज्य का तहसीमिया अदिले गेहने बल तक फरवा दिनुग दायरा इतर तरगीवे कोरियरुन लिबु माइन अल्लाह सुब्हानहु व तआला मी मसकत का बरका लवा रहियो कम वर कुरवाश आमीन There's Barwanahar Maldivian Blood Services at the Thalassemia and other hemoglobinopathy center Huluvi Health Ministry Gadashong Ministrya Varagatumani Ginaguna Maseketake Kurefa. Egoton then Kuriangoti Minister of Health Honorable Abdullah Nazim Ibrahim ge Wahak Furdekavung Abdullah Nazim Ibrahim. बिस्मिल्लाह अर्रहमान अर्रहीम अल्हम्दुलिल्लाह वस्सलातु वस्सलाम अला रसूलिल्लाह दिव्य राज्य के इज्जतरी रईस जमहूरिया
ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯ್ಸ್ ದೌಲತ್ಗೆ ವಜೀರು ಮಾಲೆ ಸಿಟಿ ಗ್ರೂಪ್ ಆಫ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಗೆ ಚೇರ್ ಅದಿ CEO ಹಾಜರು ವೆಡಾಂತಿ ಬೆವೆಮ್ಯಾ ಬೇಫಳು MBSಗೆ ಮೋಜಫು ಥೆಲಸೀಮಿಯಾ ಸೊಸೈಟಿಗೆ ಬೇಫಳು ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತು ಆದೆ ರಸ್ಮೀಕೋ ಬಯ್ಯಗೆ ಗೊತ್ತುಗ ಥೆಲಸೀಮಿಯಾ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗ ಡಯಾಗ್ನೋಸ್ ಕುರೈಫಾವಣಿ ಇಬಯ್ಯ ಫರುವಾ ಲಿಬಿಗತುಮಾ ಲಿಬ್ಬಾ ದಿನುಮುಗ ತಿಬಿಹಿ ರಯ್ಯತುನ್ ದಿಯೈ ಬೋಡೆತಿ ಉಂದಗೂತಕ್ಕೆ ತಹಮ್ಮಲ್ ಕುರಮು ಎ ಗೊಂಜೆ ಹುಂತಕುಂ ಅರಾಗತು ಮಟ್ಟಕ ಏಕಿ ದುವಸ್ವರು ಏಕಿ ಸಿಯಾಸತ ತಂಫೀಸ್ ಕುರವಿ ಗಿನಗುಣ ಕಾಮಯಾಬಿ ತಕ್ಕೆ ವೆಸ್ ದಿವೆಹಿ ರಯ್ಯತು ಮಣಿ ಮಿಕಮುಗ ಹೋದ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗ ಲೆಬೋಟ್ರಿಯಗ ಎಮ್ಮೆಫರ್ತಮ ಥೆಲಸೀಮಿಯಾ ಟೆಸ್ಟ್ ಕುರವಣಿ ನವಾರ್ಸ್ತೇಕ ಅಡ್ಡಿಹ ಫಸ್ವಣಹರ್ ಕಾನೂನಿಗೆ ತೆರೆಂ ಮಾಲ್ಡೀವ್ಸ್ ಬ್ಲಡ್ ಸರ್ವಿಸ್ ಫೆದಿ ಕಾನೂನು ತಂಫೀಸ್ ಕುರ ಫೆಶಿಫಾವಣಿ ದಿಹಾಸ್ ಬಾರವಣಹರು ಮಿದನ್ನವಿ ಉಸೂಲುಂ ಏಕಿ ದುವಸ್ವರು ಏಕಿ ಸಿಯಾಸತುಗೆ ತೆರೆಂ ಮಿ ಖಿದುಮೈ ಫುಳಾ ಕುರುಮ ಪರಗಿನ ಮಸಕೆತ್ತಕ್ಕೆ ಬಣಿ ಕುರೈಫ ಥೆಲಸೀಮಿಯಾ ಬಯ್ಯ ಫರ್ವಾ ಕುರುಮ ಗಹುರಿ ಗೊಂಜೆ ಹೊಂತಕುಂ ಅರಾಗತುಮ ಮಿ ಫಹುಗೆ ತಾರಿಹೆಗ್ಗ ಅಳುಗೊಂಡು ಮಿದನ್ನವಿ ಮಸಕದುಗೆ ಇತುರುಮಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಮ್ಯಾಗಂಡು ಸಿಯಾಸತ್ತಹುಗೆ ತೆರೆಗ ನೂನಿ ಮೆನಿಫೆಸ್ಟೋಗ ಹಿಮೆನಿಗೆ ಮಿ ಬಯ್ಯ ಶಿಫಾ ಹೋದಮ ಮಿ ಕಮುಗೆ ಕಂಕ ನಗಳು ಕುರುಮಟ್ಟಕ ಕುರಂಜೆ ಎಣಿಹ ಎಮ್ಮಿಹ ಮಸಕೆತ್ತ ತರ್ತೀಬ್ ಕುರವಿಗೆ ಆಸ್ವಾವಣಿ ಹಮ ಇಕಣಿ ಇಫಹುಗೆ ತಾರಿಹೆಗ್ಗ ಮಿಯದುಗೆ ಸರ್ಕಾರು ಮಿ ಅಡ್ಮಿನಿಸ್ಟ್ರೇಷನ್ಗ ಆದೆ ರೈಸ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯ್ಸ್ಗೆ ಅಡ್ಮಿನಿಸ್ಟ್ರೇಷನ್ಗ ಮಿಗತು ಮಿಯದ ಕೀವೆಸ್ ಮಿ ಮಸಕ್ಕತುಗ ಇತುರು ಕುರಿಯರುಂತಕ್ಕೆ ದಿವೆಹಿ ರಯ್ಯಿತು ಹೋದಾದುವಹೆ ಆದೆ ತಿರೀಹಕಂ ಆಹಾರು ಒಂದೆಂ ಥೆಲಸೀಮಿಯಾಗೆ ಖಿದ್ಮೆತ್ ದೆಮುಂಗೆಂದಿಯ ಸೆಂಟರು ವರ ಬಾ ಇಮಾರಾತಿಗ ಎತ ಮುದಗೂತಕ್ಕೆ ತಹಮ್ಮಲ್ ಕುರಮುದಿಯ ತನೆಗ್ಗ ಹಿಂಗಮುಂದ ಅನಿಕೋ ಎತಂ ಆ ಇಮಾರಾತಕ ಬದಲು ಕುರವಿ ಎಕನ್ ರಸ್ಮಿಕೋ ದಿವ್ಯ ರಾಜ್ಯಗೆ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಇಫ್ತಿತಾಹ ಕೊದ್ದೆವ್ವ ಉಫಾವೆರಿ ದುವಸ್ ಉಮಾಯಕು ಮಿಯದು ಅಲ್ಗೊಂಡಲ್ಲಿ ಬೇ ಎಮ್ಮೆ ಬೋಡು ಹಿಂಗ ಬಜುಮಕಿ ಮಿದನ್ನವಿ ಖಿದ್ಮೈ ದಿವ್ಯ ರೈತನ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆವುಮುಗ ಎತೆ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ವರಂ ಇಖ್ಲಾಸ್ ತರಿಕ ಮಾಯಕು ಶುಕ್ರ್ ದೆನ್ನವು ವರ ಬೋಡ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ಗೆ ಖಾಸು ಮಸಕ್ಕೆಪ್ಪಳೆಗೆ ಗೊತ್ತುಗ ದಿವಹಿ ಸಿಫೈನ ಹವಾಲ್ ಕುರವ್ವ ಮಿ ಮಸಕ್ಕತ ಎವ್ವೆಸ್ ಲಸ್ಸುಮೆ ಫಸ್ಟ್ ಜಹುಮೆ ನಾಣ್ಣಾಣೆ ಮಗುಂ ಮಿ ಮಸಕ್ಕೈ ಕುರಿಯ ಗೆಂದವಿ ವರ ಫುರ್ಹಿಮೆಯ ಇರಾತ್ ಕುರವಿಯಾ ಮಿವಣಿ ಮಿ ಮಸಕ್ಕೈ ನಿಮ್ಮ ಲೈಫ್ ಮಿ ಮಸಕ್ಕೈ ಎಮಗುಂ ಕುರಿಯ ಗೆಂಗೊಸ್ತೆವುಮುಗ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆಫ್ ಡಿಫೆನ್ಸ್ ಆನರಬಲ್ ಘಸ್ಸಾನ್ ಮೌಮೂನಾ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆಫ್ ಫಿನಾನ್ಸ್ ಆನರಬಲ್ ಮೂಸಾ ಜಮೀರ್ ದೆಕ್ಕೆವಿ ಲೀಡರ್ಶಿಪ್ ಒಳಗೊಂಡು ಫಹುರ್ವೇರಿವ ತೌರೀಫ್ ಕುರಂ ಶುಕ್ರ್ ದಣ್ಣವ ಅಧಿಹಮಯಾಯಕು ವರ ಬುರ ಎಹಾಮೆ ಪ್ರೊಫೆಷನಲ್ ಮಸಕ್ಕೆತ್ತಕ್ಕೆ ಕುರವಿ ದಿವೆಹಿ ಫುಲ್ಹುಣ್ಣ ವರ ಬೊಡ ಶುಕ್ರ್ ದಣ್ಣವ ಮಿಕಮುಗ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಆಫ್ ಹೆಲ್ತ್ಗೆ ಫರಾತು ಫೋರ್ ಕೊದ್ದೆಂಚೆ ಹುರಿಹಾ ಕಮೆ ಕೊದ್ದೆವಿ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಆಫ್ ಹೆಲ್ತ್ಗೆ ಮೋಜಫುಣ್ಣ ಅದಿ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಆಫ್ ಫಿನಾನ್ಸು ಕೊದ್ದೆವಂಚೆ ಹುರಿಹಾ ಕಮೆ ಮಸಕ್ಕತ ಬುರುದೆ ನಾರಾಣೆ ಮಗುಂ ಲಸ್ಸುಮೆ ನಾಣ್ಣಾಣೆ ಮಗುಂ ಗಿಂಗಸ್ದೆ ವಿಕಮಟ್ಟಕ ಎ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗೆ ಹೀವಾಗಿ ಹುರಿಹಾ ಮೋಜಫುಣ್ಣ ವಿಸ್ ವರಂ ಖುಲಾಸರಿಕ ಮಾಯಕು ಶುಕ್ರ್ ದಣ್ಣವ ಮಿಫದ ಮಸಕ್ಕತೆ ಬೊರ ಮಸಕ್ಕತೆ ಕೂಡ ದೋಸ್ಕೊಳಗೆ ತೇಗ ನಿಮ್ಮಮ್ಮ ಕುರೆವಣ ಮಸಕ್ಕತುಗ MBSಗೆ ಮೋಜಫುಂ ಉಫುಲ್ಲಿ ಬೊರೆಯ ದೆಕ್ಕೆವಿ ಕೆತ್ತರಿಕ ಮಟ್ಟಕ ಎಬೇಫುಲ್ ನವ್ವೆಸ್ ವರಂ ಖುಲಾಸರಿಕ ಮಾಯಕು ಅಳುಗೊಂಡು ಶುಕ್ರ್ ಮಿ ದಣ್ಣವಣಿ ಥೆಲಸೀಮಿಯಾ ಆಯಿಲಾತಕು ಪೇಷಂಟು ಎದುವಸ್ವರು ದೆವ್ವಿ ಕೆತ್ತರಿಕಮ ದೆವ್ವಿ ಎಬ್ಬಾರದುಮ ಎಹಿತರಿಕಂ ವೆಸ್ ವರಂ ಇಖ್ಲಾಸರಿಕ ಮಾಯಕು ಫಾಹ ಕುರಮು ಎಬೇಫುಲ್ ನವ್ವೆಸ್ ಹಗ್ಗು ಶುಕ್ರ ತಾರೀಫ್ ದಣ್ಣವಮು ಏನಿ ಹೆಂಗಿನ ಕಂತತೆಹೆಕೆ ಎಫ್ಫದೈ ಥೆಲಸೀಮಿಯಾ ಬಲ್ಲಿಗೆ ಫರುವಾಗಸ್ ಅಳ್ಗೊಂಡು ಮೆಂಗ್ ಹಾಸಿಲ್ ಕುರಂಜಿಫಾವ ಕಂತತ್ತ ವರವ್ವೆಸ್ ಗಿನ ಗುಣ ಕಡತ್ತು ಕುರಂಜಿಫಾವ ಲಂಡುದಣಿತ ಮರ್ಹಲಾತ ಬ್ಯಾಬರುಮೆ ಎಬಹುರಿ ಎಹೆನ್ ನಮವೆಸ್ ಉಫಾ ಕುರುಂ ಹಗ್ಗು ಕಮಕಿ ಗಿನಗುಣ ಕಾಮಯಾಬಿ ತಕ್ಕೆ ಮಿಕಮುಗ ಹೋದಿಫಾವಾಕಂ ಅದಿ ಖಾಸಕೊ ರೈಸ್ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯ್ಸ್ಗೆ ಜಆಮತುಗ ಕೌಮೆಗೆ ವೆರಿಯಕು ರಸ್ಮಿ ಸಿಫೆಗ್ಗ ಅಮಿಲ್ಲ ಗೊತುಂ ಎಕಂ ಬಲ್ಲವ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಯ ಲಫಾ ದೆವ್ವ ಮಿಕಮುಗ ಬಸೆ ಕುರವ್ವ ಹುರಿಹಾ ಬೇಫುನ ಇರ್ಷಾದ್ ದೆವ್ವ ದೌಲತುಗೆ ಹುರಿಹಾ ಮುಅಸ್ಸಸಾತಕ್ಕೆ ಮಿಕಮುಗ ಜಿಮ್ಮಾ ಕುರುವಾಗೆ ಮಿಕಂತ ರಂಗಳು ಕುರಂ ಪ್ರವ್ವ ಮಸಕ್ಕತಕಿ ಅಳ್ಗೊಂಡು ಮಣ್ಣ ಮಿಕಮುಗ ಲಿಬೆ ಕಾಮಯಾಬಿ ಮೀ ಅಳ್ಗೊಂಡು ಮಣ್ಣ ಮೀಯದು ಎಮ್ಮೆ ಬೋಡು ಹಿಂಗ ಬಜುಮಕಿ ಅಳ್ಗೊಂಡುಗೆ ವಾಹಕ ಎಂಗ್ ಕುರಿಯ ದಿವುಮೆ ಕುರಿಂ ದೆಮ್ಮೆ ಮಿತನುಗ ಇವ್ವುನು ರಿಪೋರ್ಟುಗ ಮಿಕಂತತ್ತ ಫಾಹ ಕುರೈಫಾ ವಾತಿವೆ ಏಕಂತತ್ತ ತಕುರಾರು ನುಕುರುಂಗೈ ಎಮ್ಮೆ ಬುದ್ಧಿವರೆಗೂ ಎಕ್ಕಮುಗ ದೆಕ್ಕಿ
ಎಮಗುಂ ಅಳ್ಗೊಂಡಿಗೆ ವಾಹಕ ಕುರ್ಕೊಲ್ದ ಹುರಿಯಾ ಬೇಫುಣ್ಣ ವರ ಬಾಜವರಿ ದುವಾಹಕಂಗೆದೆ. ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತು. ಮಣಿಕ್ಫಾಯಿನ ಮೀಫದ ಮುಹಿಮು ಮುವಸ್ಸಸಾಯಕ ತಿಯ ದೆವ್ವ ಅಹಮ್ಮಿಯತುಕಂ ಅತಿ ದೆವ್ವ ಎಬ್ಬಾರುಲು ಫಾಹಗಕೊ ಮಾಲಿ ಸಿಟಿ ಗ್ರೂಪ್ ಆಫ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಸ್ಗೆ ಎಮ್ಮೆಹ ಮುವಜ್ಜಫುಂಗೆ ನಮಗ ಫಫಶನ್ ಶುಕರು ದಂಡವಂ ಶುಕರಿಯಾ ಮಿನಿಸ್ಟರ್. ಅದ ದೆನ್ ಒಣ್ಣಾಣಿ ಮಿ ಹಫ್ಲಾಗೆ ಎಮ್ಮೆ ಖಾಸ ನಂಬರ್ ಕಮವ ಮಾಲ್ಡಿವಿಯನ್ ಬ್ಲಡ್ ಸರ್ವಿಸಸ್ ಅದಿ ಥೆಲಸೀಮಿಯಾ ಅಂಡ್ ಅದರ್ ಹಿಮೋಗ್ಲೋಬಿನೋಪತಿ ಸೆಂಟರ್ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಇಜ್ಜತೆ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ ರಸ್ಮಿಕುಂ ಇಫ್ತಿತಾಹ್ ಕೊದ್ದೆವ ಬಲ್ಲವಾಲೆವುಂ. ಮಿ ನಂಬರ್ ಫುರಿಹಮ ಕೊದ್ದೆವುಮ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜ್ಗೆ ಅರಿಹುಗ ಸಿಹಿ ವಜಾರಾಗೆ ವಜೀರ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ನಾಜಿಮ್ ಇಬ್ರಾಹಿಂ, ದಿಫಾಯಿ ವಜೀರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಗಸ್ಸಾನ್ ಮೌಮೂನ್, ವೈಸ್ ಚೀಫ್ ಆಫ್ ಡಿಫೆನ್ಸ್ ಫೋರ್ಸ್ ಬ್ರಿಗೇಡಿಯರ್ ಜನರಲ್ ಅಹಮದ್ ಗಿಯಾಸ್, ಮಾಲ್ ಸಿಟಿ ಗ್ರೂಪ್ ಆಫ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಸ್ ಗವರ್ನಿಂಗ್ ಬೋರ್ಡ್ಗೆ ಚೇರ್ಪರ್ಸನ್ ಡಾಕ್ಟರ್ ಅಬ್ದುಲ್ ಅಜೀಜ್ ಯೂಸುಫ್, ಅದಿ ಮಾಲ್ ಸಿಟಿ ಗ್ರೂಪ್ ಆಫ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಸ್ಗೆ ಚೀಫ್ ಎಕ್ಸಿಕ್ಯೂಟಿವ್ ಆಫೀಸರ್ ಅಲ್ಫಾಲಿಲ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಅಬ್ದುಲ್ ರಜಾಕ್ ಹಲೀಂ ಹತರ್ವಣ ಫಂಗಿಫಿಲಾಯ ವಡನ್ ದೆವ್ವುಂಗೆದೆ. Adalmente bepna hame waguton genestamu medani Moldovan Blood Services Thalassemia and other hemoglobinopathy center rasmiko hulmale oranchia imarata badal kurmaffa iftah kurmataka baba khasa hafla me hafla sharif ko deba Thalassemia center oranchia badal kurm me hafla sharif ko deba me markaz iftah ko deba amune de राज्य के इज्जत से जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज थैलेसीमिया सेंटर हुलमाले ओरेंचिया बदल कुरे मफहु एकम फाह कुमटका बाबा में खफलागा दें कुरे उन्नाने रैसो जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज में सेंटर के खिदमत वसीलत बालवाले वो अलमति बेफना हमें ए मंजर तबस हमें कवरेज करते रहे आगे नस्तमंदान वहाँ का दानवाला में सेंटर मैगन गोते का बिना में तरक्की कुरेफा में वाणी हुलमाले ओरेंचिया के हाथरवन फंगी फिलागा एगो तुम हमें हम मत बेफना हमें रैसो जमहूरिया में मरकज़ के नोता में सेंटर के खिदमत बालवाला व मुगंदवा में वरकों हम एतंतनु के मालूमात वैसे साकुर मुदान जुमला गोते का मालेगा में फोर को दे मुंदिया मोल्डिवियन ब्लड सर्विसेज का खिदमत का आदिहा में थैलेसीमिया सेंटर का खिदमत में ओरेंचिया बदल कुरेगें आदियारो अमना हम फाह कुरेगें मिदने एम फाहुगे ज़मानी फसेहत का लुई फसेहत का एकीगा हम इतने के इंतज़ाम तंग हम चीफ वाकम योग तौर में तिबेफना हमें हिस्सा को मुमिदनी में मरकज़ के बोर्ड रस्मी को रैसो जमहूरिया का सवाल देवा मंजर में आएगा थैलेसीमिया का खिदमत के अदी थैलेसीमिया पेशेंट नम्मी बेणवा एम्मे हा फरवागे एकांका मैगन गोतेगा फोर कोतिनुमा हम चेफा अम्मी वाणी थैलेसीमिया एंड अदर हेमोग्लोबिनोपैथी सेंटर आदे हुलमाले ओरेंचिया में कायम करोन खास मरकज़ का कारण हम फाह कोलम रैसो जमहूरिया के आरी होगा सही वज़ीर दिफाई वज़ीर अदमाले ग्रुप ऑफ हॉस्पिटल्स के इस मैनेजमेंट के बेफलों में हफलाग बबार बडागनवा रस्मी को में मरकज़ के बोर्ड इफ्ताह को दे मफ़ो में वक्त अलमना फैने के मैदानी में मरकज़ के वसीलत रैसो जमहूरिया बलवाला व मुगंदवा मंजर Mi center में रैसुल जमहूरिया इसनेंगे उमाय इरशाद गदाशों दिफाई वज़ाराया हवाल कोरेवी मद दोस्त कोरेगे तेरेगा दिवे सिफेंगे फन्नी हुनराई मसेकत के गाबिल का रमज़ को दे मसेकते දෙමහෙට්ටෙනි රක්කා තෙරි ෆරුවාගේ මාහවලක එත කුදින්නක ආයිලාතන් ඉන්තිසාරු කොරමුන්දිය දියු මිවණි නිමුමකන් ඇස්පා ಆ ಇಮಾರತುಗ ಜಾಗ ತಣವಸ್ ಹಿಗ್ಗ್ಯಾಮು ಫರುವಾಗೆ ಮಾಹೋಲೆ ಮಿವಣಿ ಗಾಯಿಂ ವೆಫಾ ಅದೆ ಮಿಹಾರು ರೈಸೆ ವದವಡಂ ಬಲ್ಲವಾಲವಣಿ ಮಾಲ್ದಿವಿಯನ್ ಬ್ಲಡ್ ಸರ್ವಿಸಸ್ ಅದಿ ಥ್ಯಾಲಸೀಮಿಯಾ ಅಂಡ್ ಅದರ್ ಹಿಮೋಗ್ಲೋಬಿನೋಪತಿ ಸೆಂಟರ್ಗ ಎಂದುಮತಿಕೊ ಫರುವಾ ದೇಂಜೆಹೆ ಅದಿ ಲೇ ಎಳುಮ ದೊರುವ ಬಲಿಮಿಹುನ ಖಾಸ ಜನರಲ್ ವಾರ್ಡ್ ಬಲ್ಲವಾಲೆವುಮ මිවාඩග බාර එඳු හිමිනිගෙන් දායිරු මිතන් හෙදිෆා මිවණි එහි තෙරියායවස් බලිමිහාගාතු ෆසෙහම් වගතු හේද කොල්ල වෙන ෆද හිග්ගෑම කොක්කම් ෆාහග කොල්ලන්
මීගේ ඉතුරුන් තුත්තුකු දිනාය රට්ටෙහි මාහොල්ල ගායිම්කොන් එකුදින්න ಖಾಸ හයින්දුගේ වෝඩකා අංහෙන් බෙෆුරුන ಖಾಸ හයින් එදුගේ වෝඩ බස් එහිමෙනි ෆාවාකම් ෆාහක කොල්ලන් ಅದೇ ಮೇವತ್ತು ರೈಸು ಜಂಹೂರಿಯಾ ಮೇಗೆಂದವಣೆ ತಹಸೀಮಿಯಾ ಸೆಂಟರ್ ಒರಂಚಿಯಾ ಬದಲ್ಕೋ ಮೇ ಹುಳುವಾಫವಾ ವಸೀಲತ ಬಲವಾಲವ ಮುಂಗಂದವಾ ಮನ್ಸಲ್ ಮೇ ಉತ್ತರಾಮಣ ಫೆನೆಗೆ ಮಿದನೆ ಗೊತ್ತು ಮೀ ಸರ್ವಿಸಸ್ಗೆ ಹಿದ್ಮೆತ್ತ ಮಿಸರಹತ ಬದಲ್ಕುರುವಿಕೆಂದಾಯರು ಖಾಸ ಫರ್ವಾಗೆ ವಸೀಲತನ ಮಗಾಮ್ ಕುರೆಫವಾ ಫರ್ಣ ಮಫಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಖಾಸಕೊಂ ಎದುಮತಿಕೊ ಫರ್ವಾದೇನ್ ಜಹೆ ಅದಿಲೆ ಎಳುಮ दुरवा बाली मी होना वसास जनरल वार्ड में मरकज़ का में हारमोनी काम करेफा में वार्ड का काम करे फुहरे वसीला तक बलाला रसमाहित में होदा पेशेंट नादि पेशेंटों के आयला वस फसेह कमाए की का वक्त हुए तो कोल्ले वेने हैं इंतजाम त रेफ वाकंगा दे गोता वसीला त वसमा काम करे फवा कंगण हम फा कोल्लन मी वार्ड बलाला रो पार एंदु के जागा में वार्ड के बहिमने मितंग अफरमा कोफ अमेवणी हम मी एही तेरियावस अणकुरेवस मफाह कोल्ले हैं अबाली मी हाँ गात फसे हैं बागुतो हेद कोल्ले वेने हैं कारण हम मफाह कोल्ला अमीगे त्रो तुत्तु कुदिना हम रट्टे माहावले मी तणुगे तेरेगा काम को दीफवा कारण हम मफाह कोल्ला एवतों मी हारो ते फ्रेंड वडागनवा मंजर तक बलाला रसमा तुत्तु कुदिनवस अशाव करवान गयावान फद कांसेप्ट का एतरेगे ए डिज़ाइन तंग बटन करे फातन मन फेनिगे मिदानी मिगोतो कुड़ा कुदिन में वार्ड के तेरे में सम खास सरहते कंडेले फवायर मी बैग मी कुदिन खास को के हाइंदु के अवार्ड का अधिहम है में मी के तरवस में जनरल वार्ड में मैंने सरहतु का अंगम बेफुना खास हैंग एंदु के अवार्ड बस आगाम को फवा करन हम फा कोला ಅದೇ ಮೀ ಸೆಂಟರ್ ರಸ್ಮಿ ಕೊಫ್ತಾ ಕೊದ್ದಮ ಫಾರ್ಮನ್ ಹಮ ಫೆನಿಗೆ ಮೆದನಿ ಮಿತನು ಗೋರಿ ವಸೀಲತ್ತ ರೈಸು ಜಂಹೂರಿಯಾ ಬಲ್ವಾಲೆ ಮಗೆ ಇತರ ಮೆ ವಗುತುಸ್ ಹಿದಮ ಹೋದ ಮುಂದಾ ಬೈ ತಹಸೀಮಿಯಾ ಕುದಿನ ಪೇಷಂಟುನ ರೈಸಮ ಆಮೇಲೆ ಫುಳ ಬದ ಕುರವ ಹಾಲ ಹುವಾಲ ಒರಂ ಫಿಲುವ ಮುಂಗೆಂದವ ಮನ್ಸರ್ ಅದೇ ಆಕೀಗ ಹಮ ಬೆಫುಣಗೆ ಆಯಲ ತಕಾಸಮ ಬದ ಕುರವ ಮುಂಗೆಂದವ ಮನ್ಸರ್ ಮನ ಮೆ ವಗುತು ಫೆನಿಗೆ ಮೆದನಿ ಅದೇ ತಹಸೀಮಿಯಾ ಸೆಂಟರ್ ಹುಳುವ ದೇವಮ ಮೀ ಕುರಿಗೆಂದ ಹಾಸ ಹಫ್ಲಾಗೆ ತೆರೆ ರೈಸು ಜಂಹೂರಿಯಾ ಮಿಗೆಂದಣಿ ತಹಸೀಮಿಯಾ ಪೇಷಂಟುನ್ನ ಬೆಫುಣಗೆ ಆಯ್ಲಾ ತಕಾವಸಮ ಬದಲ್ ಕುರಬಮ ಅಣಕುರಂ ಸಮಫಾಹ ಕೊಲ್ಲಿಯಂ ಮುಳೆ ಮೀತಣುಗೆ ಹಿದ್ಮೆತ್ತ ಪಟ್ಟಂ ಕೊಫಮಣಿ ಮೀಗೆ ಕುರಿಂಗ್ ಮಾಲೇಗ ಹೊರೆ ಇಮಾರಾತ ಬಲಾಫಮ ಜಾಗಾಗ ಗೊತ್ತುಂ ಬೆಲ್ಕಮುಗ ವೀನಮೆ ಸದೆ ಎತೆರೇಗ ಮಿ ಕಾಯಂ ಕುರೆ ಫುಹುರೆ ವಸೀಲತಕ ಹಿದ್ಮೆತ್ತಕ ಬೆಲ್ಕಮುಗ ವೀನಮವೆಸ್ ಅಮ ತಫಾತ್ತಕೆ ಫಸೇಹತಕೆ ಜಮಾನಿ ಬದಲ್ತಕ ಕಾಯಕು ಕಾರಣ ಮಫಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಅದೆ ಮೆತಿ ಬೆಫುನತಿ ಫೆನ್ ವಡಾಗೆ ನವಿ ಮಿ ಫರ್ವಾ ಹೌದ್ಮ ಬೇಣುವ ಫರಾತಕ ಹಾಸಕೊ ಎಂದಮತಿ ಕೊಕೆಂ ಮೇ ಫರ್ವಾ ಬೇಣುವ ಫರಾತಕ ಫರ್ವಾ ದಿನ ಮಟಕ ಹಾಸ ಕುರೈಫಾ ವಾರ್ಡ್ ರೈಸು ಜಂಹೂರಿಯಾ ಬಲ್ವಾಲೆ ಬೆ ಮಂಜರ್ ಮೇ ವಾರ್ಡುಗ ಅಪಾರ ಎಂದು ಹಿಮನೆ ಫಬವೆ ಏ ಎಂದಮತಿ ಕೊಕೆಂ ಫರ್ವಾ ದೇಂಚೆ ಫರಾತಕ ಹಾಸ ಜನರಲ್ ವಾರ್ಡುಗ ಎಂಗೆತ ಮೇಗೆ ತರ ಹಮ ಮೊಳೆ
තමස් මේ ඩිසයින් කුරේෆ මිවණි හම පලිමිහුන්ගේ ඉතුර බලිමිහුන්ගේ එහි තෙරින්නවස් හම ගාතුක ෆස්සේ හැම වගුත හේද කොල්ල වේනහෙන් අමි එන්තක හම සීට්තක බෙල්කමුග වේනමස් හම ෆස්සේ හැ ගින වගුත හේද කුරන්ජේ කම වානමස් හම දත්කමෙන් නැති වගුත හේද කුරවේන කාල මාහෝලෙන් හම ගාම් කොද්දිනුම ටකා අය බේනුමා ඉන්තිසාම් තවසිලත මෙතනුග මේ හාර ෆුල් හම කුරේෆවා මන්සරමන් හම ෆෙනිකම් මෙදනි ಜನರಲ್ ಬೋರ್ಡ್ಗೆ ಮೇಮೆನೆ ಬಾರೆಂದುಗೆ ಇತುರವೆಸ್ ತುತ್ತು ಕುದಿನಶ ಅದೇ ಹಮ ಹೆಮೆ ಅಂಹೆಂ ಬೆಫ್ರುನ ಖಾಸ ಸರಹದೆ ವೆಸ್ ಕಂಡೇಲಿ ಫಬವೆ ಗೊತುನ್ ತುತ್ತು ಕುದಿನ ಖಾಸ ಹಾಯಂದುಗೆ ಅವಾರ್ಡ್ ಮೆ ಸೆಂಟ್ರಲ್ ಗವರ್ನಿ ಗಾಯಂ ಕುರೆಫ ಅದೇ ಅಂಹೆಂ ಬೆಫ್ರುನ ಖಾಸ ಹಾಯಂದುಗೆ ಅವಾರ್ಡ್ ಗಾಯಂ ಕುರೆಫ ವಾಕರಣ ಹಮ ಫಾಹಕ ಕೊಲ್ಲ ಅದೇ ಓಡ್ತೋಗೆ ಇತುರವೆ ಸಮತ ಸೀಮಿಯಾ ಕುದಿನಶ ಪೇಷಂಟುನ್ನ ವಶಾಜೆ ಸಿಹಿ ಇನ್ ಫರ್ವಾಗೆ ನಿಜಾಮ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನ ಮಟ್ಟಕ ಎಬೇಣು ವಾಯಕಿಗೆ ಹಿದ್ಮತ ವಿಸ್ಮಿತನುಗ ಗಾಯಂ ಕುರೆ ಫಾಕರಣ ಹಮ ಫಾಹ ಕೊಲ್ಲ ಎಗೊತೊಂ ವೇಟಿಂಗ್ ಏರಿಯಾ ಅದೇ ಹಮ ರಿಸೆಪ್ಷನ್ ಏರಿಯಾ ವಿಸ್ಮಣಿ ಗಾಯಂ ಕುರೈಫ ಅದೇ ಹಮ ಹೆಮ ಮಿತನುಗಸ್ ಲ್ಯಾಬೋರೇಟರಿಗ ಅಲ್ಲೇ ನಗುಮ ತಹಲೀಲ್ ತ ಕುರೇಕೆಂದ ವೇಣ ಇಂತಜಾಮ್ ತ ಗಾಯಂ ಕೊಫ ವಾಯರೋ ಮಿತನುಗ ಮಿ ಗಾಯಂ ಕೊಫ ಲ್ಯಾಬೋರೇಟರಿಯ ಬಲಾಲಾರೋ ಹಾಸದೆ ಫ್ಲೆಮಬೊಟಿ ಸ್ಟೇಷನ್ ಮಿವಣಿ ಗಾಯಂ ಕುರೈಫ ಹಮ ಹೆಮೆ ಡೋನರ್ ಸ್ಕ್ರೀನಿಂಗ್ ಅದಿ ಬ್ಲಡ್ ಕಲೆಕ್ಷನ್ ರೋಮವೆಸ್ ಮಿ ಸೆಂಟರ್ಗ ಗಾಯಂ ಕುರೈಫ ವಾಕಾಂಗಳು ನಮ್ಮ ಫಾಹ ಕೊಲ್ಲ ರೆಸ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಮಿ ವಗುತು ಮಿಗೆಂದವಣಿ ಲ್ಯಾಬೋರೇಟರಿಗೆ ವಸೀಲತ ಕಾ ಹಿದ್ಮೆತ್ತ ಬಲ್ಲವಾಲ ವಮುಗ ಅದೇ ಎಮನ್ ಫಾಣಂ ಹಮ ಮಿ ಸೆಂಟರ್ ಮಿ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆವೆ ಹಿದ್ಮೆತ್ತ ಕಾಗುಳೆ ಮಾಲೂಮಾತ ಕಮಾಗುಂ ಹೋರಿ ಬೇಫ್ಲುಂ ಹಮ ಹಿಸ್ಸಾ ಕುರವ ಮುಗೆಂದವ ಮಾನ್ಸರ ಮಿಲ ಫೆಣಿಗೆ ಮಿದಾಣಿ ಅದ ಮುಳಿ ಸರ್ಹದ್ದ ಮುಳ್ನೊತ ಮುಳಿ ಮಿ ಸೆಂಟ್ರ ಬಲಾಲಾರು ಸಮ ಫಸೇ ಹ್ಯಾಂಗ್ ಎಫ್ಫಂಗೆ ಫಿಲಾಯಕ್ಕೆ ತೆರೆಂ ನೊತ ಇಂಗೆ ಮಾರಾತೆಗೆ ತೆರೆಂ ತಸೀಮಿಯಾ ಕುದಿನ ಲೇಳುಮ ಅದಿ ಎಣುಂಬಸ್ ಬೇಣುವ ತಹಲೀಲ್ ತಕ ಮಿ ಡಾಕ್ಟರ್ ದಕ್ಕೇನ್ ಇಂತಿಜಾಮ ಮಿ ಹಿಂಗೊ ಸಮಾಯಿ ಕುದಿಂಗೆ ಫರ್ವಾಗೆ ಕಂಕಾ ದೇ ತಸೀಮಿಯಾ ಪೇಷಂಟುನ ಮಿ ಬೇಣುವ ಫರ್ವಾಗೆ ಕಂಕಾ ಫಸೇ ಕೊದ್ದಿನ ಮಟ್ಟಕ ಬೇಣುವಾಣೆ ಮೆ ಹಾ ಇಂತಿಜಾಮ್ ತಂ ಹಮ ಮಿತನುಗ ಹಮ ಜಹಿಫ ಎಬವೆ मिगतों मोड़ी में सेंटरों में फोर को दे मैगन हिदमत तंग खास को कंसल्टेशन के हिदमत हुकुर दोस फिया वाकों में दुआ है के हैं दोनों अशकुम फशकें रेगंडो अकड़ी पाया हमें लिबें हुन्नान अदि लेहा दिया कुरबम बेनु फुलवा बेफुना वसम सेंटर ज़ियारे कुरबा स्क्रीनिंग है मफहु हुकुर दोस फिया वाकों में दुआ है के हैं दोनों अकड़ी सुमिनटों फशकें हकड़ी पाया हमें रेगंडो में फुर्सत लेहा दिया कुरमुगे ಹಿದ್ಮೆ ಫೋರ್ ಕೊತ್ತೇವೇಣೆ ಮೀಗೆ ಎತ್ತರು ಹಮ ತೆಲ್ಸೀಮಿಯಾ ಸ್ಕ್ರೀನಿಂಗ್ ಅದು ತೆಲ್ಸೀಮಿಯಾ ಕಾರ್ಡ್ ದೂಕುರುಮಗೆ ಹಿದ್ಮೆತ್ತ ಬೆಸ್ ಕುರಿಯಂಗ್ ಹೊತ್ತಾಗ ಫೋರ್ ಕೊದ್ದೇವೆಗೆ ದಾಣಿ ಮಿ ಸೆಂಟರ್ ಕಳು ನಮ್ಮ ಫಾಹಕ ಕೊಲ್ಲಂ ಮ್ಯಾಕೋ ಬಾಲೆಮಿ ಹುಂಗ ಅದೇ ಆಯ್ಲಾತಕ ಬೇಣುವ ಸೈಕೋ ಸೋಷಲ್ ಸಪೋರ್ಟ್ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆ ಕೌನ್ಸಲಿಂಗ್ ರೂಮೆ ಬೆಸ್ ಅಮಿತನುಗ ಗಾಯಂ ಕುರೇಫ ಬವೆ ಮೇಗು ತೊಳಮೆಣ ಫೆಣಿಗೆ ಮೇದಣಿ ಲೇ ಹದ್ಯಾ ಕುರಂ ಬೇಣು ಫುಳುವ ಫರಾತಕ ಲೇ ಹದ್ಯಾ ಕುರುಮುಗ ಫುರ್ಸತ್ ವಹ ಪದ್ರ ಮುಂಟಕ ಗಾಯಂ ಕುರೇಫ ಖಾಸ ಸರಹದ್ ನೊತ ಡೋನ ಏರಿಯಾ ರಸಲ್ ಜಮ್ಹೂರಿಯಾ ಬಲ್ಲವಾಲ ಬಮು ಗೆಂದವ ಮನ್ಸರ್ अल्लाह फहमत बेपना हमें में सेंटर हिदमत लिबेन गाड़ी तकरार को देना गोतों हुकुर दोस पे वाकों में दुआ के हैं दोनों अगड़ी 100 मिनटों फशकन रेगंड अगड़ी पाया हमें में सेंटर का हिदमत गुड़माले ऑरेंज हियागा लिबेन हुनान ऑरेंज हियागा हाथरवन अफांगी फिला मैगन को तेक तलसीमिया सेंटर मोलियन ब्लड सर्विसेज के हिदमत तक मिवनी हासा कुरेफा कंसल्टेशन तो गए कंसल्टेशन के हिदमत तो गए इतरा हणु कुरम समफा कोल हैं ले हदिया कुरम बेन फ्लोआ बेफुनवस में सेंटर वडांग स्क्रीनिंग हदे मफहु ले हदिया कुरम के फुर्सत लिबिगंदान एफद फरात को बस बेन वाहम वसीलत मितनुगा कायम कुरैफ मेवानी ಅದಲ್ಲೇ ಹದಿಯಾ ಕುರಂ ಬೇನ್ ಫ್ಲೂವಾ ಫರಾತಕ ಮಿ ಸೆಂಟರ ವಡ ಸ್ಕ್ರೀನಿಂಗ್ ಹೆದ್ದೆ ಫಹು ಹುಕುರು ದೋಸ್ ಫೇವಾ ಹಮಕೊ ಮೆದು ಹಕೆ ಸೆಂದನು ಅಕ್ಕಡಿ ಸುಮ್ಮನಟಂ ಫಶ್ಕೆ ರೇಗಣ ಹಕ್ಕಡಿ ಬಯಾ ಹಮೆ hele le hadiya kurabunga anota ekama shawera wa faratak hme hidma besli bigendan
the Moldavian Blood Services ke khidmat adi thalassemia and other hemoglobinopathy center hulmale orange hiaya badal kurevuma raisa jamhuriya magan gotega nimme emme muhimme pedma kives thalassemia ke kudinna sha thalassemia patient nangade aila taka me farwaga nizam hodumuga hori taklif ta vihas kudako faseha adi hamahemme rakatare mahawlega hitme for koddenu kashwar koddenu maga goton egoton raisa jamhuriya me nimme maiku aman fanga khasa इंगे उमका अरमेना हम में फेनिगे मिदे में मशरू हसको ऑरेंज हिया तलसीमिया सेंटर मोरियन ब्लड सर्विसेज के हिदमत तबदल कुरमटका कुरंज हेमा से कहता हम वर कुरु मुद्दते के तेरेगा गाँव में दिफा बार हसको दिफा वजारा इसको होनवा हम में मसेकतुगा सिफैंग हमले को तुम बैरे में हमारे ऑपरेशन के नाम टका नो तमे सेंटर ऑपरेशन के नाम टका कुरंज हेमा से कहता हम वर कुरु मुद्दते के तेरेगा कुर वितांग अरमेना फाहा कुरेगे मिदिए याकी का हम दमहेटिने में गोतेग में सेंटर के हिदमत फोर को देवे kan kashor ko dun masha thalassemia patient unna thalassemia aila tak we have kaatun hidme फोर को दिन kashor ko din mattaka दाऊद के फरातन हास्को सरकारों ने जमहूरिया वनी में सेंटरों के हिंगे माले ग्रुप माले सिटी ग्रुप ऑफ हॉस्पिटल्स बदल करे वेसनी मवाफा में होगे आप वन दो दुनिया के फेमरोगा फाह करा तलसीमिया दो होगे गोतुगा अपन दोस में होगे फाह कुरवेरो मी दो सरकारों में वनी मिनी में अन्य मवाफा याकेगा मिया दो माले सिटी ग्रुप ऑफ हॉस्पिटल्स के कुडागे दशों मोलिवियन ब्लड सर्विसेज के खिदमत तक आधे हम हमें तलसीमिया सेंटर मुलिंग इमारत का बदल कुरवे खिदमत रस्मी को पेश के उम्मीदानी मैं आके कारण हम फाह को लंबेनो तलसीमिया तहमल कुरामंदाए फरात तक मी सेंटर बेन वाहिद में होद मटका हास को